देख, पत्नी ने लड़ाई झगड़े में पति के करे टुकड़े टुकड़े, हैं? और 15 दिन के बाद पता चला उसकी लाश मिली नाले में। और देख, या तो बात सै। ये लुगाई ने कर दिया। लुगाई। ए घंटी तै गई बेबे। ए बेटा तावला ठा ले। हेलो। हेलो सूरज। हाँ, राम राम बुआ। राम राम बेटा, राम राम। जींदा रह बेटा, मन्नै एक काम था तेरे तै। बता बुआ। आ बेटा देख, आज गेहूं की ट्रेली आवेगी, वा तारणी बेटा, तूड़े का यो ओबरा साफ करना, अर एक डांगरां की खोर पाट री सै। वो मिस्त्री न्यू कह था, अक आज कर काल का टाइम सै, भला बनवाती हो तै बेटा तू आ जा, तेरे बिना मेरा कौन सै बता, हैं? अरे बुआ, काम तो आड़े भी पेंडा पड़ा है, यो ठेके का काम निपटा कर फिर आ जाऊँ है। अरे सूरज, रे तेरे तै या तो आशा ना थी रे, तू न्यू भी कह देगा। ठीक है। अरे तू ए दिखै सै मन्नै हाथ में लेण का, भगवान मेरे दो आंगल का दे दे तो मैं तन्नै क्यों दुखी करूं ए बेटा, हैं? तू मन्ना करे बुआ, ठीक है? अरे। हाँ, पहले ये आग उड़ाऊंगा, फिर लोगों की मेरी माँ, अब साग उड़े बैठ गया, अपना काम देखा नहीं गया। अरे उड़े तो तेरा बाबू सै, तेरी माँ सै, बहू सै, अरे आड़े कोई भी कोन्या। बता इब वा ट्रेली खड़ी रहेगी, मैं किस मजदूर नै ल्याऊं बेटा? अरे मेरी तो इतनी हिम्मत ना, अक ले मैं कर लूंगी, हिम्मत थी जब तो बेटा मैं कर लिया करती। आ जा टाइम काढ के, इतना ना सतावे। हाँ, तू न्यू कर बेटा, फोन तू घर आए छोड़ आइए, अर तू आ जा दो चार दिन के ना का, ना ते तेरी माँ न्यू कहेगी, आए कित गया, फोन नहीं छोड़ का लिया आया। तन भाई फोन पे बात बास गिरेगी, न्यू कहेगी, आ जा बेटा, आ जा, अर मेरा काम पूरा नहीं होगा। चल ठीक है बुआ, मैं आऊंगा। और बेटा तू के और कित जा सै, अपनी बुआ ए धोरै तो आवे सै, पाछै मैं आप समझा लूंगी उसनै, क्या मैं कहेगी तै। ठीक है? अरे मैं देख लूंगी, मैं कह लूंगी, तेरे पे ना माड़ी सी भी क्या है कि वो आण दूं, पर तू आ जा तावला। आ जा भाई, ले ट्रेली भी के राई बाए जागी, आ जा भाई। आए चोखा भतीजा बेचारा आ तो जब जा, पर माँ की थोड़ी न्यू मानना सै, न्यू कहेगी तीसरे दिन का काम हो गया, पर उसनै तो पाछै मैं आप समझा लूंगी, वा तो कुछ ना कहे। अर बेबे न्यू कहा करे, पीहर में जाके बैठ जा, वा भी ठीक बात कोन्या। न्यू कहेंगे, चाली इतना तो उड़ै रही, टूटे ही भाई का आएगी। बेबे, अपनी इज्जत सबनै प्यारी लागै सै। बेबे, पहली आड़ै आई थी ना, तो आड़ै ही वापस आऊंगी, कितनी दुखी हूँ। ए राम, दो आंगल का दे दे तो मैं क्यों किसे के आड़े खाऊं? ए ले चाल, आ जागा। और बेबे, इतना ठेका ठाका करूं, मारूं मैं बुहारी झाड़ी, आ जागा इधर। ओ परमात्मा, ये भाई होया, हूँ बुआ के जाग। कि चल पड़या, इतनी तो न्यू कहता खीर घाल ल्या, खीर घाल ल्या, इतनी भूख लाग रही थी, न्यू कहता चूहे कूदे हैं। वो ना, मैंने तेरे की ना, जब मत टोक्या कर। तो जावे है। हाँ। फिर खीर खा के चले जाइए, और कि जावे, इतनी तो तने कुछ ना बताई। मैं जाऊंगा, इतनी तो न्यू कहता मैं तो घराए। फिर वो काम कर रही है, घणी दादी मत बनने की सोचा, ठीक है? लुगाई है, लुगाई की तरियां रह ले। फिर मैं न्यू तो कहूँ, इन तो न्यू कहता मैं सारा दिन आड़े एसी तले पड़या रहूंगा, और अपना ना काम कुम कर ले, कदे मन्ने ठावे जब तो न्यू कह था। मैं तगाजा है, ठीक है? इसा के तगाजा हो गया तन्ने? बहस मत करे मेरी गेला। बहस ना करती, मैं तन्ने पूछी, इसा के तगाजा हो गया, तू कदे सीधे मुंह पे बात कर लिया कर। से किम बता के करूंगा के मैं? अरे खीर खा ले, फिर नहा लिए। धर दे, कह दी ना, धर दे। बेरा नहीं इसा के तगाजा हो गया एकदम। मैं तेरे ठिकाने ना, ना, तू तो किमे ठोके भी ना करता, जाया ना करता, और आज खाता भी कोन्या। मैं तो धरूं सूं आड़े। ओ अभी इसका बेरा ना के शौक पाल रही है, कति बरने में सारी हाण आऊं जाऊं जब सेत है। अरे बुआ। सूरज। राम राम। राम राम बेटा, राम राम, जींदा रहे। और तेरा परिवार ठीक सै ना? ठीक है बुआ। अच्छा। दुखी तो नहीं होया आती हाण? ना, दुखी तो के होऊंगा। ठीक टाइम पे आ गया बेटा, ट्रेली आले कती आण हो रहे हैं। अर न्यू कहते जसरानी मोड़ पा ली है बेटा, पहले तो तू ट्रेली तरवा दे, और वो तूड़े का ओबरा है ना, साफ कर कर तूड़ा गिरवा दे। ले मेरे फूफा के को पजामे पुजामा दे। हाँ, दूंगी बेटा, दूंगी, क्यों ना। और सुन। अरे आ री बुआ। हाँ। यो हाथ पे के बना रही है तू? अरे किमे ना, टाइम पास ना होता भाई, तेरा फूफा तो कितनी दूर बैठा है। तितली ही बना रही है, फूल फाल से। अरे तू ना जानता, इब की तो के है, पहले तो बाल काढ़्या करते, बनाया करते। वो के कह रहे? हैं? चितिये के, हाँ, चितिये काढ़्या करें ये, तितली बना दे भाई, चिड़िया बना दे। इब ये चुंदड़ी तो लिकड़ती कोन्या, ना तो पहले मैं अर तेरी माँ तो खूब काढ़्या करते, पर वे टाइम लद गए। फिर रैपर तै बनवाया तू? अरे और के करूं, तेरा फूफा न्यू बोल्या रैपर तै बनवा दिए, और सूरज ने बुला लिए। मेरे तै तो भाई गर्दे माटी का होता नहीं, मखा ठीक सै मैं बुला दूंगी। अरे कित जा रहा है मेरा फूफा? अरे बाहर जा रहा, तन्ने बेरा कोन्या? फिर मखा ले काम के टाइम पे तो आंता है वो। ना बेटा, वो आता होए तो मैं तन्ने क्यों बुलाऊं सूरज? और एक और मिस्त्री आओगा भाई, न्यू कह था अक 11 बजे आ लूंगा, वा खोर टूट रही सै, वा ठीक करवा बुआ, पहला ओबरा साफ कर दो एक बार, ठीक है? ना, पहले तो ट्रेली तारिए और दही का कटोरा भरया है, वो पी ले। ट्रेली तो बुआ वे ना तारेंगे मजदूर। कोन्या मजदूर तारे हैं। क्यों? हैं, रैपर आले की तो गिल्ला तू मजदूर होया करे। अरे, तू ना जानता, नरा भाड़ा लेवे सै। वो ट्रैक्टर आला भी साड़ा ला के चल्या जागा, को तारो तो ठीक सै, ना तो भाई खड़ी रहो। अच्छा, आपको तारना पड़े। आपको तारना पड़े सै। म्हारे तो मजदूर गेला राखे हैं रैपर आले। ए भाई, कड़े कोन्या, वा बात सै भाई, बिला ठाडे की दाब तो हो है, तेरा फूफा तो इतनी दूर बैठा है, फिर कौन कहे उनने? चाल बुआ, कोई ना। आ जा, दूंगी बेटा। अरे बेटा, कती है ना, जो कहेगा वो बनाऊंगी। ईब तो तू दही पी जा, और तू न्यू बता जा बुआ के बनाना, वो ही बनाए पाऊंगी नहीं भतीजे ताई। अरे बुआ, मैं तो हूँ तो रोटी राटी खा के ना आया, बना ना रही रोटी। अरे रोटी दे दे पहला। मैं कहा ना, मेरा बेटा आओगा जब बनाऊंगी, दही का कटोरा पी जा ईब। फिर उड़े घेर में डांगर बांध्या रोजी तो। और बेटा, अरे ले, मैं तो पहले मैं तैयार कर रही थी। आ जाएंगे ये? आ जाएंगे, वो भी तो लंबा ठाडा सै। ठीक है बुआ। हाँ, ठीक सै बेटा, मैं दही ल्याऊं सूं। ओए बहू, मीनाक्षी। हाँ माँ। ये दिन ढलण हो रहा सै, वो छोरा कित जा रहा सै आज? के मैं वो तो कोई बाण के मामा कर लेता, ओढ़ानी ताई तै। माँ, के मन्ने बता के गया सै? न्यू बता, तड़के तै न्यू बोला भूख लाग रही सै, भूख लाग रही सै, साका मचा दिया। खीर बनाई, देण लागी, कती नाट गया, न्यू बोला मन्ने तै जाणा सै। और बोला मैं तो कह सुनी होगी थी तेरी रुकी। कुछ कह सुनी नहीं, मैं तो न्यू बूझूं थी, एकदम कित जाणा पड़ गया, लुगाई ने ना बताया करते, जरूरी है तेरे ती बताऊंगा। कुछ कुछ कहण लग गया माँ। अपना कुछ इसी इतना कह दी सै तन्ने, जो कदे घर पे लिकड़ गया हो। अरे मैं बावली है, मैं क्यों कुछ कहूंगी? बेरा ना बेबे थारा ना डांडा सा कर, 24 घंटे थारे तै सींग फंसे रहे। आए माँ, मैं पहले फंसाऊं, वो सींग फंसावे सै। ए बेटी, मर्द माणस बोल पड़या करे, लुगाई ने सोचनी पड़या करे, लुगाई ने जितनी जीभ चाले तेरे उतनी पिट्या माँ, करे। कितनी बता, ठीक है, कितनी सोचो। लुगाई ने गम खानी पड़ेगी। माँ, उन्हें बुलवाना सिखाया ना, शुरू में मैं आई थी, कती नहीं बोल्या करती। न्यू कहता, तू बोलती कोन्या, तू बोलती कोन्या, इब मैं बोलण लाग गई माँ। बोलण लाग गई ना, इब सलट ले। अरे आ जागा। फोन मिला तू कित का, मेरा जी नहीं लाग रहा बेबे उसके बिना। आ जागा जब इसे त्योर में गया, किधर काम में गया होगा, आ जागा, न्यू बता क्यों चिंता कर रही है? मेरा जी नहीं लगता। माँ, फोन करती है फोन फिर। भी नहीं मिलावा के? इसी का सुनी होगी तो मैं कहूँ तू लड़ता है, पता न डरावना। ए माँ, डट जा, डट जा। कह दे वो मगा फोन पे भी छो मानू को भाई फोन भटकाण लाग गए मेरे धोरे। उसे दिमाग का ऐसा तन्ने अपने बेटे का बेरा कोन्या के। आए माँ, कमरे में बोला फोन ते। सही का, फोन तो उड़े बोला सै। फोन भी ना लेकर जा रहा, फोन भी आड़े छोड़ गया, कदे कर ले। ये बोला कमरे में। हाँ, न्यू सोचे कदे फोन कर ले। फिर न्यू क्यूकर बेरा पटेगा? बेबे, मेरा तो जी कती नी लाग रहा। और ढाल का जी हो गया, कदे घणी काली मान गया और तन कह सुन कर दी। हाय। और के मेरा कित आए माँ, तन्ने तो जागा, भूखा बाणा कित बैठेगा। आए माँ, तन्ने मेरे पे तो कती विश्वास कोन्या है। मैं इनको कोई रोला ना होया माँ, कोई रोला ना होया। मेरे ठीक। विश्वास कोन्या, मेरा तो जी दुखी हो रहा है। तू न्यू कर, लोट जा, चा बना के ल्या, लोट जा। और बैठ जा, ले चा बना के ल्या, तू तो माँ उस जब ना बताई तने कि मैं कहा सुनियो का, जब नट था रोटी खाने। म्हारी तो रोजे कहा सुनियो, आज के मैं न्यारी होगी और रोजे मन्ने ताड़े जा सै, न्यू बता। बिना रोटी खाए तो कदे ना गया, कदे ना रहा। ए माँ, तू चिंता ना करे, चा ल्याऊं सूं, आ जाएगा, कह रहा थोड़ी घणी हाण में आ जा, रात ने तो अपने घर आया होगा। सुदेश। ए हाँ। ओहो, बुढ़ापे में बड़े फोन ले लिए, टच आले हैं। ये के आग ले लिया? आग क्यों ले लिया? फोन ले लिया? कड़े ठाणे आवा, कड़े करने आवा। आ गया होगा जब तो ले रही सै। और दे, देख इसमें, हैं? नजर इसे में गड़ा रही सै। कोना खोलना करना अंता कि मैं। फिर क्या ते ले रही सै? छोरे का फोन सै। और 3 दिन हो गए गए ने, 3 दिन। तेरे छोरे ने? देखे जा सूं फोन ने, ई फोन आ जा, ई फोन आ जा। आए सुदेश, कित जा रहा सै? कित जा रहा सै छोरा? ना जो तने। कोने बेरा? और फिर फोन भी घरा छोड़ गया। आए, कितना तो गया होगा, बहू तो पूछ ले। घर में बड़न ने जी ना करता बेबे। बहू तो बता गया होगा, बहू तो बूझ ले। ये बहू तो सारी बूझ ली। के कैसे? न्यू कह सै मन्ने नी बेरा, मैं तो न्यू कहूं थी रोटी खा ले। हाँ। और न्यू बोला, मैं ना खर कि मैं कहा सुनी होगी छोटी मोटी बेबे। कहा सुनी होगी? हाँ। अच्छा, या तो दाल काली सै बेबे। ए, दाल तो के काली होती? छोरा के बेरा के सोच गया। तू यो फोन दे एक बे। तू एक बे फोन दे मन्ने। यो फोन दे, तन्ने एक दिखाऊंगी मैं, समझ गई बात। पर न्यू सोचूं तन्ने क्यूकर बताऊं। ठीक, देख। के दिखाओगी? आई तन्ने तो चलाना आवे सै। बेबे, मैं सीख लिया, पढ़ी लिखी बुढ़िया सूं, तन्ने बेरा नी। देख, देख, पत्नी ने लड़ाई झगड़े में पति के करे टुकड़े टुकड़े, हैं? और 15 दिन के बाद पता चला उसकी लाश मिली नाले में। और देख, या तो बात सै। ये लुगाई ने कर दिया। लुगाई ने कर दिया। और देख, या तो कतिया काल की खबर सै। पति पत्नी में हुआ झगड़ा और पत्नी ने अपनी पति को चाकू से मार दिया। ये टेलीविजन में भी दिखी थी या तो जीजी। हाँ, देख चाकू तो देख, न्यू मार। तो इसके सूरज के पापा ने दिखाई थी मेरे तो। न्यू बोला, देख, देख के चाले हो रे। और देख, बोला, देख। छोरी नाटक काढ्या करती ने, अपना आदमी मार दी। और वाह, बेबे तो हाँ। टेलीविजन में दिखी थी। हाँ। और देख या तीसरी, इन अपने आदमी पे तेजाब फेंक दिया। अर घर क्यां ने ना बेरा चाले, रात ने घेर आई, अपना बॉयफ्रेंड बुला लिया। ये चक्कर चला ले सैं आजकल, अपने बॉयफ्रेंड बुला के, और बेबे बाइक के बीच में ये और बड़े कट्टे में लेके किते फेंक दी। ठीक। ये दुनिया का ओड़ आ गया। बेबे सुदेश। कलयुग आओगा, कलयुग आओगा, कोले तक कोला भिड़न लग गया, कलयुग ही बात। कलयुग ने छोड़, तेरे घर में कलयुग आ गया। मर्द माणस की ते दाब मान्या करती लुगाई। और न्यू तो घणकरी जगह सुण्या करते, उड़े छोरी मार दी, उड़े बहू मार दी, उड़े न्यू कर दिया, दहेज मांगे थे। सुदेश, इब औरां की छोड़ दे तू बात, तेरे घर में कलयुग आ गया। मान ना मान, तेरी बहू ने सूरज मारया सै। ना ये। ना पागल सै ये। बावली सै। और इसका कितना चक्कर चुक्कर है, या हांडे चक्करां में, और है ना, इसने चाहती कोना। इनके तू ही बतावै थी, अक न्यू रह सै, लड़न लाग जा सै ये। म्हारा ते ले, पहले मुँह था, इब म्हारी बहू भी बोलण लागी, इब क्यों बोलण लागी वा आगे? इब के चाला पाट गई, वो ना कोई और पसंद आ गया, ठीक? अर इब इनके न्यू रह सै, अर इन्हें भाया नहीं ना, तड़के रोटी खाए बिना क्यों गया? अरे क्यों लड़ी? और लड़े पाछे तो क्यों गायब सै? क्यों गायब सै? और क्यों ना बता के गया? सै ना, हाँ। जो पाछे मुंह भी चढ़ा रही सै मेरे ते, बात भी ना करती सीधे मुंह। बेबे, ओ लिया, थारी बहू ने, बेबे, ये तू इसी बात मत ना कहे, मेरे बेटे के बाबत इसी बात मत ना कहे। कालजा धक धक कर गया, बेबे, कालजा धक धक कर गया है, कदी नाश हो गया। टूटा पड़ा था। ना बेबे, पुलिस ना बुला ले, जब दो लठ लग गए ना पुलिस के, जब बेरा चलेगा। और सुन बेबे, मैं तन्ने कहूँ पुलिस ना मत बुला। बेबे, पुलिस कुछ नहीं करती लुगाइयां का। तू आपे कानून हाथ में लेके और जो तन्ने करना आप ही ना सजा दे, ठीक? कुछ नहीं करती सर, कुछ नहीं करती पुलिस। बेटे के बदले में तो मैं दो माणसां ने पाड़ दूं बिचाले तै। पुलिस वाले अरे तो एक मुट्ठी के 800 म्हारी बहू के तै। पुलिस वाले जेल में बिठाए राखे, पर लुगायां की आजकल कुछ नहीं करते, कुछ नहीं करते। बात बता ना। हाँ। इसने और जुल्म करया होगा ना, बूझूंगी पहले तो। हाँ। जीजी, और जुल्म, हाँ, कोन्या भरे, हाँ, कोन्या भरे। तो मन्ने जीजी, जेल में जाना। हाँ। ठीक है। हाँ। और इन्हें खत्म करके जाएंगी, मेरा बेटा सही बात है। कर दिया होगा ना। इसके टूक बना, जब बेरा चालेगा, जब दुनिया का खाऊंगी। ये बात मतना सोचे मैं। बस, बस बेसुधे, इब जाण दे, मेरा तो ना कालजा लिकड़ गया, कती कालजा। अरे बेबे, इब अपना ना देख ले, हैं, मैं तो जा सूं। हाँ ये यार, इतनी तो इसी बात करगी, मेरा तो दिल सा पकड़या गया। अर छोरी ने भी चाले पाड़ दिए, ल्या बहू तो बूझूं। हे भगवान। आए मीनाक्षी, ए मीनाक्षी। हाँ माँ, के बात होगी माँ, किमे बेरा चाल लिया? हाँ बेटी, एक बात कती सच्ची बताइए। हाँ माँ, पूछ। कती सच्ची बताइए बेटी। माँ साची बताऊंगी, झूठ क्यों बोलूंगी? और तू न्यू क्यां ती बोले सै? मेरा बेटा कित सै? ओए माँ, तू मेरे तै पूछे, मैं या बात तेरे तै पूछूं, किमे बेरा चाल लिया? हैं? न्यू बता, मन्ने बेरा होता तो मैं बता ही ना देती। मेरा बेटा ठीक ठाक होता तो इब ताईं सौ बता फोन आ ले, भूल भी गया था तो फिर भी मन्ने बतावे, मैं आड़े सूं माँ। माँ, चिंता तो मेरे भी हो रही सै, अक कित गया? ढक्कन ऊपर ले मन तक कैसा तू, तेरे चिंता कोन्या, मन्ने तेरे तै कही सै जब पाछे मेरे तो मुंह ते भी नहीं बोलती। माँ, क्यों ना बोलती माँ, तेरे तो बहम हो रहा है, बता। तू सच्ची सच्ची न्यू बता दे कि किमे चाहवे कि न्यू बता दे। जा, मरण तो नहीं डरती, और मैं के बेरा क्या कर दूंगी बेटे के उसमें। माँ, जब मन्ने नहीं है बेरा तो मैं क्यूकर कह दूं मन्ने बेरा है? बेरा होता तो बता ही ना दूं, न्यू बता दे, मैं क्यों लकोती? तू नहीं लको री। न्यू कहा करे, आदमी करण आला न्यू कहा करे। अच्छा, इसका मतलब मैंने कर दिया। तरीके न्यू दिखा सकते हैं, काला सै। हाय। बात में काला सै। हाय माँ, तू मेरे पर शक कर रही सै, हैं? मेरे पति ते काढ्या सै ढक्कन, तू ना बतावे के, ना बतावे के, माँ बतावे के। मैं खत्म करूंगी तन्ने, खत्म करूंगी तन्ने। ढक्कन तो, ढक्कन, सापड़ी खत्म करूंगी तन्ने। इतना तू मन्ने तो मार के जाना सै थाने में, पर तेरी क्या होगा? आए मेरा बेटा है, या भी के रह लेगी, इसकी माँ भी के बेटी कह लेगी। हाय, हाय, बेटी के फोन पर फोन। हाय, की का आया सै? हाय, की का आया होगा, यार दोस्त का आया होगा। बेटा तो कोन्या, मन्ने देख लिया। हाय, हाय, की का सै? हाय, की बुआ का सै तो, की बुआ का सै? हेलो, हेलो, हाँ, अरे, सूरज बोले सै? सूरज, बेटा, तेरी बुआ धोरै? अरे, हाय, मन्ने बहू का के हाल कर दिया। हाय, बेटा तो बुआ धोरै जा रहा सै। हाय, अरे, तेरी बुआ तो दिए रे एक बार। अरे, हो री सै तेरी राम राम। अरे, तेरे धोरै आ रहा था तो तन्ने खंदाया कोन्या, अरे, तन्ने बताई कोन्या, छोरा मेरे धोरै सै। अरे, ना यो बता के गया। अरे, खप्पर भरनी के आओ सा, आओ तो आ जा ना, फूक दे तेरे फोन ना। हाय, मैं उस बहू का, हाय, मेडिकल में ले जाऊं, हाय, हाय, मेडिकल में ले जाऊं, हाय, ये बहू तो कती ए खत्म होगी। हे बेटी, हे बेटी। ये उठी है, हे बेटी, ले, गाड़ी आले ने ल्याऊं सूं बुला के, वो ठा के गेरैगा गाड़ी में। हाय। चाल। के चालूं, कती ले, मन्ने टूट गई। कुछ पीसे दे दे। पीसे ताई ते तने ल्याई सूं, मोल्टी जांगी तो तने देखी थी ना। बहू की छुट्टी करवाओ ना, डॉक्टर तो तन्ने बतलाना सै। के रासा था यो, मेरे तो कुछ समझ नहीं बात आई। के कहते डॉक्टर, न्यू बता, बहू बचेगी कि ना बचे? बहू तो बच जाएगी। बच जाएगी। हैं? मैं तो उन्हें बचड़ा ली, उनके घर क्यां ने। मैं तो फोन तो न्यू करया था। और काणी कोडी हो जाता, अपनी ने टाइम पार तो जाएंगे वे। तन्ने ठीक करा, उसकी माँ बुला ली। हैं? के रासा था यो? के रासा था के? ऊपर तो पड़ गई। ऊपर तो पड़ गई, नहीं ऊपर पड़ गई। राम जाने क्यूकर जोक है, साची क्यूकर बताऊं, मेरी अपनी बेइज्जती। के? वो कि मैं सुकान सुकून जा रही थी, ठोकर ठाकर के लागी, मन्ने नी बेरा। अच्छा। और पड़ते घुस आगी बहू ने। ओहो, इसा जी रहा आजकल क्या में? सही कह सै, खाणा पीणा सब के खात का हो रहा सै। हाँ। और उनके घर के न्यू टटा टटावैं थे, अक यो मन्ने कर दिया काम। अच्छा। देख जणू तो मन्ने मार दी, वा इसे तरियां करें। न्यू कर देंगे, न्यू कर देंगे, न्यू कर देंगे, जिन तने छोड़ेंगे। फिर मखा चुप मैं न्यू रही। मखा इब कुछ काणी कोडी तो ही नहीं सै, हो जाएगी जब देखी जाएगी। अरे टाइम पर तू पा गया, तू बीच में पड़ गया, भगवान बराबर तो तू सै मन्ने। बात सुन, आदमी ना आदमी का सहारा हो है। सहारा हो सै। अरे मैं तने काढ लिया उड़े ते। अरे ले, ठीक नहीं करया। बना दूं। हाँ, और चाय बना ले। पीसे ले जा, और छुट्टी तन्ने करवाणी सै। उनके भाई तो पीसे नहीं देणे सै, बहू आड़े ल्याणी सै। कोनी देणे, मैं सीधा डॉक्टर से बतला लूंगा जाके। हाँ। ठीक सै ना? अरे। हाँ, ये सूरज सा बोल्या। आजा निकम्मे खप्पर भरने। अरे। राम राम भाभी। और ये सब तेरी राम राम। अरे न्यू क्यूकर बोले तेरी माँ, के हो गया? अरे, तू इन्हें बैठा के बैठ गई। तू न्यू बता, तू न मेरा 1 घंटा तू लेट हो जा तो मेरा जीना बन जा। अरे तू फोन ने भी आड़े छोड़ गया, तने फोन भी ना करया। अरे तन्ने भी कदी म्हारे घर का नाश हो लिया जब तेरा फोन आया। इसा के नाश हो गया? मन्ने तो तन्ने बेरा है काम ताई बुलाया था और फोन के ले ले जाए तो तूने रखा, आ जा बेटा, आ जा। मखा क्यों तो उसके जी ना कलेश करे और क्यों म्हारे ना करवाया? ताड़ रह गया था, तू अपने पर तै कर देती। एक पड़ोसन आ गई, उसने उस फोन में के बेरा के के वीडियो दिखा दी। हाँ। आड़े भी लुगाई ने जुल्म कर राख्या सै, आड़े भी बहू ने अपना आदमी मार राख्या सै, आड़े भी इस लुगाई ने अपना आदमी। मेरा तो दिल देख गया, मन्ने बहू तो बूझी, बहू नाटगी, मन्ने नी बेरा, मन्ने नी बेरा, बेरा तो बेचारी ने करे। के बात कह रही सै तू? मन्ने तो बेटा बेहोश करके गेर दी, वा मेडिकल में पड़ी सै, उसकी माँ अर भाई सै उधर। ए भगवान, यू के करे तने? ए राम, यो के चाला पाड़या तने? मेरा तो नाश हो गया, मेरे हाथ तो हो गया। ए बेटा, तू तो मेडिकल में जा, ठीक सै? मेरा बेटा तो ठीक सै, शांति सी होगी। उसका क्या हुआ, मन्ने अपने हाथां कर दिया। हो जाएगी ठीक, वा भी, टेंशन ना करे। ऐसा काम ना करो, ठीक है? और मैं मेडिकल में जाऊँ। बेटा, जा संभाल ले। तू न्यू बता, जब इसा काम क्यूकर कर दिया तन्ने? बेरा इन दिनां में बुआ का पैर ठवा के आया करे। तू इतनी मीठी मीठी बोला, खप्पर भरनी, आए साल जाया करता, मैं के नाट्या करती। आए फिर वा तेरी आज आ जा तो बन्ना हो, मन्ने तो जाए तो मखा क्यों कलेश करवाया? आया जा, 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 तो अपने पर तो भी तने कै दिन हो गए गए ना? फिर तने न्यू नहीं बताई सूरज आड़े सै। फिर न्यू बता दूं तो फिर कहे, आजा बेटा, यो काम अटक रहा है, यो अटक रहा सै। अरे गाभरू बालक छाती पर तने कई कई दिन। अरे फिर सुन, दुनिया ते कह रहा के के दिखावेगी, तू सब पे यकीन कर लेगी, हैं? बताऊं जी की गैल्या बन जा सै ना, उसने बेरा पाटै तो तू मीठी मीठी लावै सै, बहुत भुंडा चाला कर राख्या सै तने, तू छोटा नहीं सै। देख, गलती होगी खरिया मेरे तै, मानूं सूं मैं, मन्ने फोन करणा था, और छोरे तै भी न्यू कहनी थी, भाई अपनी माँ तै बात कर ले, पर देख मेरे तै न्यू रहा, मखा क्यों टेंशन दी और क्यों ली? देख गलती तो सै मेरी, माफ कर दे ना, गलती तो सै मेरी। हाँ, गलती ने गलती मान ले। हाँ। ठीक सै, तू ही घर की छोरी, तन्नै मैं कुछ नहीं कहती, पर आज मेरा बाकी कोन्या, मन्नै अपने हाथ अपनी बहू कै स्याल बांगड़ मारे। अरे यार, तन्नै गलती करी बेटा। ओ डाकणी। आ गया। यार। तन्नै के के पुआड़े दिखा दिया इसतै, तन्नै नाश करवा दिया बहू का। बहू का? के नाश हो गया बहू का? थप्पड़ भरनी तू करगी काम। ओए, दोनों ना करे ना। ये दोनों सपना आ गई। ए भाभी, मैं तो जब माफी मांग ली। राम राम जी सारे नै, मेरे माता पिता समान बुजुर्गां नै और मेरे प्यारे साथियों को सभी को राम राम। हमने जो नाटक बनाया इसके बारे में बता दे माँ कुछ। भाई, जो हमने नाटक बनाया, तुमने देख लिया होगा। बाकी आजकल ये कलयुग इसा आ रहा है, इतनी खबर सुने हैं, आज बूढ़ो उसने अपने आदमी की गेल्यां न्यू कर दिया, अपने आदमी की गेल्यां न्यू कर दिया। तो भाई पब्लिक देखो, वा कहा करै, एक बार सवाल लगा रहा है, पब्लिक हल रही है। ये बहुत माड़ी बात है जो औरत आदमी के साथ ये करे है। बाकी बड़े आदमी का मन तो न्यू पकड़ा जा, किसे छोरे के लेके हो जा, भाई कदे उन सच्चे उन भी न्यू कर दिया हो। अरे तो भाई, वा बात है, सोचना चाहिए, माड़ी बात है। औरत नै जो जुल्म करे है, वा सात जन्म ताईं भी पाप तै मुक्त नहीं हो सकती, सात जन्म तक दुखी रहेगी भाई। भगवान हो अपना आदमी, अर तो इसा जुल्म लुगाई नै करना नहीं चाहिए भाई। बहुत बड़ी बात, गलती है मीनाक्षी। हाँ जी। बता दो जो कुछ छोटी मोटी बात भाई जो तेरे मन में हो। कमेंट आले के नाम पढ़ दो। कमेंट आले की तो है ही है। ना, म्हारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट करके बताइयो किसा लगा। राम राम जी, और शेयर जरूर कर दियो।